ॾिसो असां 15 मिनट कीर्तन कयोसीं, हिक घड़ी यानी 24, अधु घड़ी यानी 12 मिनट, है ना। इन जे अगर तव्हां संसार सां तुलना कंदव न, कुड़ी शइ सां अगर तुलना कंदव, सॼे धरतीअ जो खजानो, स्वर्ग जो खजानो, कुबेर देवता जो खजानो मिलाईंदव न, तॾहिं बि पलड़े में हिकिड़े तिनके जे बराबर न थींदो। हरिनाम जी अहिड़ी महिमा आहे। आहा, अहिड़ी महिमा आहे हरिय जे नाम जी। तुलसीदास जी चवनि था, जेके प्रेम सां राम राम था जपिन, महाराज तिनके पग की पांवरी मेरे तन को चाम। असांखे चवण में भी लज थी अचे। तुलसीदास जी चवनि था, जेके मुंहिंजे राम जो भजन था कनि, शल मां पंहिंजे शरीर जी उन्हनि खे चप्पल ठाहे ॾियां, उहे चप्पल पाइनि। केरु था चवनि? जिन भगवान जो साक्षात्कार कयो। जेके हनुमान जी सां ईअं मिलिया आहिनि, बिल्कुलु जीअं असां फेस टू फेस मिलंदा आहियूं, राम जी सां ईअं मिलिया आहिनि, हिकु बार न कई बार। उहे चवनि था, छो जो उन्हनि सम्झो आहे, उन्हनि नाम जो मुल्ह सम्झो आहे कि अनंत आहे। चवनि था, सुमर पवन सुत पावन नामू, अपने बस कर राखे राम। नाम में छा आहे? चवनि था हनुमान जी नाम सिमरन कयो, राम खे पंहिंजे वस में कयो। राम जी जे वस में न थिया, राम जी खे पंहिंजे वश में करे छॾियऊं। इहा नाम जी महिमा आहे। अच्छा, वरी चवनि था पिया शिव जी त हे पार्वती, जंहिं भगवान जो स्वभाव समझी वरितो, उहो केवल भक्ति कंदो, ॿियो कुझु न कंदो। उमा राम स्वभाव जे ही जाना, ताहि भजन तज भावना ना। उहो भजन छॾे ॿियो कमु करे ई नथो सघे। जंहिंखे जीअं की पतो पइजी वञे, हिन जॻह ते करोड़ रुपयो फ़ाइदो आहे, हिन ते 100, हिन ते 10, हिन ते 1 रुपयो, त हू काॾे वेंदो? करोड़ रुपए में वेंदो न। त अहिड़ी तरह सां पतो पइजी वञे, खां वॾो टिनी लोकनि में सौदो ई कोन्हे। ॿुधूं त असां था संतनि जा वचन, गुरु नानक देव जा संतनि जा, पर विश्वास कोन्हे। एतिरी सी ॻाल्हि हा न। उहे वचन त रामायण उहा ई आहे न, जेकी हनुमान जी ॿुधी, जेकी तुलसीदास जी लिखी, उहा ई असां था ॿुधूं न। भागवत उहा ई आहे न, जेकी परीक्षित महाराज ॿुधी, हा, शौनक आदि ऋषियुनि ॿुधी, उहा ई असांखे थी मिले न। राम नाम उहो ई आहे जेको शिव जी जपींदा आहिनि, ॿियो त न आहे। उहो ई राम नाम आहे, उहो ई कृष्ण नाम आहे, उहो ई हरि नाम आहे। लेकिन उहा श्रद्धा काथे आहे, उहो विश्वास काथे आहे? खंभा त जाते काथे लॻल आहिनि, ऐं खंभे में भॻवानु आहे बि, पर कढण वारो प्रहलाद काथे आहे? चओ हरे राम, हे हरे। एॾी वॾी नाम जी महिमा आहे। भोले बाबा चवनि था, हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट हो ही मैं जाना, मैं जाना। भगवान हर जगह ते, पर मिलंदा कीअं? प्रेम सां। ये लकड़ीअ में आग हूंदी आहे, पर जॾहिं घर्षण कयूं या उनखे जलायूं तॾहिं आग प्रकट थींदी आहे न। खीर में मक्खण हूंदो आहे न, ॿिए कंहिं शइ मां थोड़ी निकिरंदो आहे मक्खण। हा, चांवरनि मां, कणक मां थोड़ी निकिरंदो आहे, आलूअ मां, खीर मां ई निकिरंदो आहे। पर नज़र त न ईंदो आहे। ईअं नज़र न ईंदो आहे जॾहिं मंथन कयो, जॾहिं असां पंहिंजे मन खे द्रवित कंदासीं, मंथन कंदासीं, भगवान सां जोड़े छॾींदासीं, विलोड़े छॾींदासीं, बिल्कुलु, तॾहिं उहो प्रेम प्रकट थींदो।